सुनो के। पर्स कड़ धर दिया मेरा? पर्स तो उरे धरया है। मैंने कहूँ थी, सवेरे मैंने टेस्ट करा था, वो प्रेगनेंसी वाली रिपोर्ट तो पॉजिटिव आई है। फिर के बात होगी? या तो अच्छी बात सै, भगवान ने सुन ली बिड़ते। अच्छी बात तो है, लेकिन फिर भी मन्ने तो शर्म आवे। 2 महीने ब्याह ने होए हैं, के कहूँ इब्बे घर ने? और इब्बे जरूरी है के बालक? अरे, तो इनमें शर्म की के बात है? 10-20 साल लगे रह के बालक होण में। वा बात कोन कहती मैं, पर नू देखो ना, इब्बे तो आपां एक दूसरे ने ढंग तै कोन जानते, घूमे फिरे ना किते, आपां ने जीवन ना जिया है लोग लुगाई आला। अर इब्बे बालक। फिर बालक नाट जाएगा, मन्ने जाओ घूमण। आगाजी हो गया हो। फिर भी एक दूसरे पर तो ध्यान तो हटे जा है। के ध्यान हट जाएगा? 6-7 महीने लागेंगे महीना होने में। बेरा है मन्ने, मैं के नू कहूँ आज हो गया। तो बस तो फिर क्यों इतनी टेंशन ले रही? राजी होना चाहिए, बल्कि दुनिया तरसे जा है। राजी तो हूँ मैं, पर बस हूँ। राजी होती है बात को आगे तू। बाकी बस जाने ना एक दूसरे ने, और किस तरह जानेगी? एक दूसरा मर्डर करे पाछे। देखो, मैं भतेरी राजी थी, पर मन्ने या बात आपका आगे सिर्फ नू धरी, थम के सोचो इस बारे में, थारे के विचार हैं, बस यही सुनने ने। बाकी कोई ना, अगर आप भी खुश हो ना, तो अच्छी बात है। चलो, मैं कह दूंगी आज माँ तै। तो अचंभे की बात है। मतलब, इस बात पे नाराज कौन होया करे? क्यों, घणे आदमी हो हैं जिन्हें लागे नू कि हाँ भाई, ज्यादा ही जल्दी हो गया, नहीं करना चाहिए इब्बे हमने। सबने अपना अपना जीवन। जल्दी लेट के होता है, मैं या बात समझ ना आई मेरे। चलो ठीक है, तो मैं कह दूंगी आज माँ तै, बता दूंगी। और जो सोचा है ना, वो गलत है। या तुमने अपने हिसाब से पहला सिस्टम देखना चाहिए, ठीक है? और नहीं हो तो भगवान दे है तो फिर इसमें रुकावट पैदा नहीं करनी चाहिए, समझ गई बात? दोबारा तो नहीं जिक्र करेगी इस बात का भी। ना, ना, इब के जिक्र करूंगी, इब तो माँ तै और बता दूँ। हाँ, ढोल पिटवा दे, बारणे भी है गली में। ए जी। बेटा। हाँ माँ। कित जा है? मैं ऑस्ट्रेलिया। ड्यूटी, ड्यूटी जा। ओ बेटा, पहला मैंने कहूँ थी, बहू ने डॉक्टर के दिखा लिया एक बार। डॉक्टर दिखा रहा? हाँ। बीमार हो रही है? बीमार कोनी बेटा। तो? मान ले बालक की कोई दिक्कत हो ना तो डॉक्टर पहला ही बताने लाग जाए। एक बार बेरा बैठ जाओ बस, फिर डॉक्टर के ले जाओ, राशन कार्ड बनवा दे डॉक्टर के सीधा। बेटा, राशन कार्ड हो है, वो पहले तो कॉपी बन जाए है। तो माई पे में जरूरी ना है। 5-4 महीना बालक हो जाए, अल्ट्रासाउंड हो, फिर दवाई देगा। ये पहले डे जापे कोनी बेटा मार ले, आके खा के पानी पी के जाम दिया कर दे। आजकल बहुत अस्टे हो बालक, डॉक्टर की सलाह ले लेंगे ना पहले तो बढ़िया रहेंगे। ले लिया रे सलाह, जरूरत हो तो। दाऊ हट्टी कट्टी है, सारी चीज ठीक से, बढ़िया खान पान है, किम्मे जरूरत ना। बेटा, बाहर तो हट्टी कट्टी दिखे है, भीतर की बीमारी है, कोई बेरा ना पाट्या करे। और बच्चा के बारे में तो के बेरा पाटे। भीतर की में दिक्कत होगी तो बेरा पाटेगा माँ। अगले के पेट में दर्द हो, उल्टी पड़दी हो और कोई समस्या हो तो बताओगी जब ले जाओ डॉक्टर के। अरे तो सलाह लेने में के जा से? सलाह लेने में किम्मे ना जा, रुपये जाएंगे बस। रुपये क्यों, सरकारी में ले जा। हाँ, सरकारी में ले जावांगे। फिर? जाडा घणा रहा, मैं हूँ सेज जा खामखा ना। हाँ, सेज जा, कितना सेज जुआन ने, जाडा। आज लेके जाऊँ, फिर ले जाऊँ। आज लेके जा। नाड़ा ना मारया कर काम में। यो काम तो तू भी कर सके माँ, मेरी बेटा, छुट्टी लगेगी। मैं रही अनपढ़ लुगाई, वे नु कहेंगे, "उस कमरा में जाओ, उसमें जाओ, पर्ची ले हांडे जाऊंगी मैं।" बहू तो पढ़ी लिखी है, तू इतना पढ़ से। बेटा, फर्क से गली जान में। गली जान में फर्क से, नीत कोनी। नीत कोनी तेरी। तेरी कोनी माँ, नीत तो। मैं कोनी ना जा बेटा। जाऊँ, मेरा बेटा 2000 रुपये कटे ड्यूटी एक तो मेरे बेटा गल जा बहू, एक मैं लेके जाऊँ ढसर ढसर। की फायदा से की मैं? तेरे गल जाएगी, तेरा मन मिल जाएगा, आगे सेवा तेरी बढ़िया करेगी। मन दाव मिल रहे मेरे तो। मिल रहे? हाँ। मन नहीं भेजेगी। जा, तू जा। तो जाऊँ के भेज तो दे, बुला तो दे। प्रिया! तैयार हो रही है, भीतर जा। तो बोल तो दे माँ, मैं बाइक पे कपड़ा कुपड़ा मार ए, आजा प्रिया, आजा बेटी। कपड़ा ना बिना छोड़ो तुम तो। फिर चले जागा यो। हे भगवान, इसने धोए दियूं, घाम लिकड़या वर तो देखिए। माँ, के करे है? ए, इसने धोण की सोचूं, देख पानी लेके बैठी सूं। माँ, मैं ड्यूटी पे जाऊँ, ठीक से, टाइम हो रहा मेरा, लेट हो जाऊंगी मैं। मैं एक बात पूछूं थी बेटी। हाँ माँ, बोल। एक जान पिछाण के हैं, और वो नु कहा है, हमारी रोटी पो दे, और एक छोटा बालक से उसने राख दे, 10-12 हजार रुपये दे देंगे। ए माँ, मैं कमाण लाग रही, तू क्यों दुखी होवे है? तेरी उम्र है या काम करण की बाहर जाके? ठीक कह है बेटी, लेकिन मैं न्यू कहूँ थी, 10,000 रुपये तने मिला है, 10,000 में अपना गुजारा भी कोनी होंदा। कोई बिजली का, कोई मेरी हारी बीमारी का, कोई किमे किमे, और तड़का ब्याह कर दूं, फिर तो मन्ने करके खाना पड़ेगा बेटी। ना माँ, मैं ना करण दूं तना काम, मैं कमाण लाग रही है रे। मान्या कर, कर लेण दे मन्ने। माँ, मन्ने छोटी सी ने छोड़ के मेरा बाबू मरा था, और सारी उम्र तन्ने कमा के ना खवाया है। इब या उम्र रह रही है तेरी माँ। माँ, मन्ने नू अच्छा ना लागे कि मेरी माँ ना किसी के जूठे डोबरे मांजे। ए बेटी, इब तक भी करके खुआया सै। अर फिर बात सुण तू, ब्याहण जोगी हो रही सै, अर ब्याहणी भी सै, दो पीसे चाहिए भी मन्नै। माँ, इब्बे के बिजली पड़ै है ब्याह की, मैं इब्बे ब्याह ना कराऊं। अर तू किते बाहर जाके काम करेगी माँ, मैं दुखी ना होण दूं तन्नै, ठीक सै? अगर इतना ही तेरा काम करने का जी करे है ना, तो मैं अपनी कंपनी में म्हारे कुलदीप मैनेजर सर है, उन तै बात करूंगी, ठीक सै, तेरे काम की। पर तन्नै उड़ै नहीं जाणा काम पे। बेटी। हाँ नहीं करनी उनकी। ठीक कह है तू, तेरे कंपनी में काम करूंगी, अर तेरी बेइज्जती कोनी हो जाएगी उड़ै? बाहर करूंगी, किसे नै बेरा ना लागेगा, अर राखी की माँ किते काम करे है, ठीक सै। Our new कहा करै, छोरी सुवासण हो जा ना, घर नै भारी कोनी होवै, गाम नै भारी हो जा बेटा। टेंशन है, मैं इब तेरा रिश्ता करूंगी, ठीक सै। अर जा, तू चली जा ऑफिस में। ठीक सै माँ, पर इब उनकी हाँ मत करिए। ठीक सै, कोनी करूँ। माँ, कर ले, मैं जाऊँ फिर। हाँ, जा तू, मैं इन्हें धो दूँ, घाम लिकड़ेगा। हे भगवान, छोरी नै भी मेरी पूरी चिंता हो रही सै। हे भगवान भाई। ड्यूटी तो जाना ही पड़ेगा, लेट हो गए पहले। के बात? जाना? क्यों पूछी थी? तो पूछण की बात सही है। राखी? सर, आप? हाँ। कैसे हो? बढ़िया, आप बताओ। बस बढ़िया। तो आज लेट किस तरह ड्यूटी पे? बस सर, घर पे ही कुछ आज ऐसी बात होगी थी, इस वजह से लेट होगी। सर, आप भी नहीं गए ड्यूटी, रेस्ट पे हो क्या आज? ना, रेस्ट पे तो कोनी जाऊंगा ड्यूटी, मिसेज ने दिखा के लिया था। अच्छा, ये आपकी वाइफ है क्या? नमस्ते। हाँ। नमस्ते, और कैसे हो? मैं ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ। अच्छा, फिर आप एक जगह ही काम करो, तो अभी ये जाओगे ड्यूटी, बस टिफिन पैक करना है जाके, इनके साथ ही चले जाइयो, परेशान होगे। नहीं, आप चले जाओ, मैं चली जाऊंगी। अरे नहीं, आ जाओ, अभी बैठो। छोड़ के आया बस। बैठो, कोई ना, अपने घर चल पड़ेंगे, थोड़ी बहुत देर बैठ। अरे तो अंदर बिठा लूंगा। अच्छा। हाँ। ये रास्ते में खड़े रहेंगे इतनी देर, बैठ जाओ, कोई छोड़ के आया 5 मिनट में। कोई नहीं, कोई नहीं, आप जाओ। आप उरे खड़े रहियो, इनके साथ ही चले जियो, हैं? ठीक है मैम। चलना। हाँ, हाँ, चलो। ठीक है। आया राखी मैं 5 मिनट में। ठीक है सर। लो जी। Thank you. Ram राम दादी। कोई नहीं, thank you के बात है, छोड़ दिया। आज बस भी लेट हो गई थी, बस इस वजह से। अच्छा, अच्छा। आ जाओ अंदर, मेरी माँ है। कोई नहीं, कर लो आप काम, मैं तो लेट हो रहा हूँ पहले। नहीं सर, कुछ बात करनी है जरूरी। अच्छा, बात करनी है। हाँ, आ जाओ। फोन पे बता दियो। आ जाओ ना सर, थोड़ी सी देर लगेगी। चलो। माँ, कित गई माँ? आ जाओ। नमस्ते। माँ, ये हमारे सर है, कंपनी के मैनेजर है। अच्छा। और ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ। बैठो सर। कोई नहीं, कोई नहीं, बैठ जाओ। कुर्सी पे थोड़ा सा अच्छा लग रहा है, बैठ जाओ खुद। बेटा, गरीबां घर में इसा ए काम पाया करे है। नहीं, मैं तो मजाक करूँ था वैसे ही। न पता है, हमें मजाक करनी थोड़ी आदत है आंटी। कोई बात। बुरा मत मानिए। सर, एक जरूरी बात करनी थी आप तै। बताओ, बताओ, क्या बात? सर, मेरी माँ ने काम मिल्या है एक जगह, खाणा वाणा बनाण का, बालक वालक संभालण का, पर मैं ना चाहती कि मेरी माँ बाहर काम करे, वहाँ जावे किसे के घर में। जरूरत क्या है आंटी ने बुढ़ापा में काम करने की, आप नौकरी लग तो रहे। मानती तो कोनी सर माँ। बेटा, तड़कै या ब्याहणी भी सै, अर सासरे चली जाएगी तो मेरा खर्चा कौन ठावेगा, या बता तू। मन्नै तो करके खाणा पड़ेगा। बुढ़ापा पेंशन भी तो आपकी होगी आपकी। 3000 रुपये मिले बेटा, के काम चल रहा है उनमें? बेटा, ढूंढ भी किराए का सै, पेंशन तो उसमें चली जाएगी किराए में, खाऊंगी के फिर? अर फिर बता, इसका भी तो खर्चा होगा ब्याह पाछे। अर बेटा, प्राइवेट नौकरी तो सै, कौन सी सरकारी सै? अर फिर या कमा कमा के मेरे धन थोड़ी जोड़ के जावेगी, हैं? मैं न्यू सोचूं थी, मिला था एक जगह काम, के दिक्कत सै काम करण की? सर, अगर मैं न्यू कहूँ, अगर माँ ने काम ए करना है तो अपनी कंपनी में कोई काम हो या आपकी कोई जानकारी में हो, किसी दुकान वुकान पे हो, थोड़ी बहुत तो माँ पढ़ भी रही है, या अपनी कंपनी में कागज वागज का कोई काम हो, डॉक्यूमेंट्स का, तो देख लो आप। कोई काम कोनी राखी, ना कोई पोस्ट। बाकी मैं इतना कर सकूँ हूँ भाई, आपने किसी बढ़िया पोस्ट पर कर दूंगा प्रमोशन, तो आपकी तनख्वाह अच्छी हो जाएगी। उस तै क्या हो जाएगा आंटी जी, आपको भी सहारा लग जाएगा, क्योंकि तनख्वाह 30-40 हजार रुपये हो जाएगी, और ब्याह पाछे भी आपको सहारा ला सके है। ठीक सै बेटा, यो काम हो जाएगा तो मैं तो न्याले हो जाऊंगी। नहीं, यो काम तो मैं कर दूंगा, मेरे हाथ में है तो। चाय बना के लाऊं? ना, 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 चाय नहीं, तो ना बेटा। पिया ना करूँ आंटी जी मैं चाय। चाय कोनी पियो? अच्छा। राखी। ठीक सै माँ। खाण का ल्या दे बेटा। ना, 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 बस जाऊंगा मैं भी, घर पे वेट करे, काफी टाइम कित रुक गया। ठीक है सर, पाणी तो पी जाओ। ना, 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 फिर कभी जाडम में से पानी मांगूंगा। ठीक है आंटी जी? ठीक है। ठीक है, राखी। ठीक है सर, बाय। Okay, bye. सुन, भगवान, कमाल का आदमी है। न्यू भी ना देखता कि बर्तन ए तो धोण गई है, 2 मिनट बाट भी देख ल्यूं। आदमी ने किमे बात भी करनी होती होंगी। सुनो के? धर दिया फोन तुमने? यो के तरीका है, बहुत जल्दी नींद आ गई। जल्दी के हो गया, के टाइम हो गया? के टाइम हो गया? 10:30 बजे हैं। तो ये वो रात जगा करेगी? मैं न्यू कहूँ थी, आज तो मेरा पूरा ही दिन बहुत खराब गया है। डॉक्टर कै ना जाते ना तो ही ठीक थे। ये के हो गया? हो के था, गोली दवाई लिए पीछे मेरे तो जी घबराण लाग रहा है। मेरा पूरा दिन जी ना लग यार, बहुत थक गई मैं। मैं पहले नाटूं था माँ ने, डॉक्टर चक्कर में ना पड़े, पर तू मानै तो कोनी। यार, मैं गाम चली जाऊँ के थोड़े दिन? सारा दिन और घर का काम और फिर कोनी, मेरा दिमाग ही ठीक कोनी। डूब के मर जा किते पानी पावै तो। डूब के मरण वाली कौन सी बात है? एकली लुगाई के जी ने कितना काम हो जा है, मेरे बस का है इतना काम करना? अरे तो भी तबीयत भी खराब रहण लाग गई मेरी। तेरे चालै खाली जुबान जुबान और चालै ना किम्मे। और राखी मिली थी ना, कितनी उम्र लाग गई उसकी तने? कौन राखी? अरे सवेरे मिली थी वो रास्ता में, ऑफिस में लाग रही। अच्छा, राखी नाम है के उसका? मेरी हम उम्र होगी भाई, उसका ब्याह ना करया, साल दो साल छोटी होगी बस। हाँ, तो हिसाब लगा ले फिर इससे तो। के? पूरा घर का काम करके जा सवेरे, शाम ने आके फिर सारा काम करे घर का, और ड्यूटी पीटे पूरे दिन। तेरा हाळा घराणा रह के दो काम करण में जी लिकड़ै है। तो उसका तो ब्याह भी कोनी हो रहा, फिर घर का काम। तो भाई भी कोनी, बाप भी कोनी, माँ सै एकली। अच्छा। हाँ। फिर तो बेचारी की मजबूरी है उसकी तो। तो मजबूरी में करा आदमी काम, तेरी देख ले। ये तो मैं राखी के बराबर हो जाऊँ के? किसी बात कर रहे हो थम? और फिर एक बात बताओ, जब उसका एकली माँ है, तो किमे तो काम माँ भी करती होगी। एक माणस का के काम हो है? अपना तो पूरा परिवार है, देवर, सासू, ससुरा, सब किमे है, काम कोनी होंदा? यार, सब बाहर का तो करे हैं, तो घर घर का ही करे है। बाहर का ना के डांगर ढोर बांध रखे हैं, बाहर का कौन सा काम? एक बाहर की झाड़ू झाड़ू काढनी माँ भी करे है तेरे गेल्या, उसकी माँ तै भी इतना काम कोनी होंदा जितना अपने दिमाग में ला रही है। थमने बहुत बेरा उसके घर की भिन्न भिन्न का। भिन्न भिन्न का बेरा होना, मन्ने सीसीटीवी लवा रखी उनके। आज गया था घर ने, देख लिए, भिन्न भिन्न की बेरा। थम क्यों गए थे उनके घर ने? अरे कुछ ना, राखी ने लेकिन काम है मेरी माँ ने। माँ, आंटी के बात थी बताओ? मान ली बेटा, या ब्याहणी भी सै आगे, खर्चा भी सै, छोरा सै कोनी, ना तेरा अंकल, तो मन्ने नौकरी लगवा दे किते, 10-12 हजार रुपये की, भी घर का गुजारा हो जा, दिन में ठाली रहूँ। फिर मैं बता कोई नहीं काम सै, कोई नौकरी आंटी, देखी पोस्ट बढ़ा दूंगा, इसकी तनख्वाह बढ़ जाएगी, थारा गुजारा जागा चाल। सही है, यो काम तो करवाओ। और आदमी होना बहुत जरूरी है, या चीज तो सही कही किसे ने। बेचारी परेशान हो रही है, आदमी भी कोन्या सिर पे, छोरा भी कोन्या। बहुत समस्या है। जब कोई ना। दुनिया में अच्छा, तेरा दुख सा। सुनो, मैंने उदी, एक तो भी ड्यूटी तै जल्दी आया करो। एक बात सुनो, एक बात सुनो करके न 50 तो बता दी। लास्ट बात या है, ड्यूटी तै जल्दी आया करो एक बार ना। मेरा जी कोन लागता, मैं सच बताऊं। और कदे कदे अपना एक्स्ट्रा काम करके रेस्ट ले लिया करो तो थोड़े बहुत। मतलब कि मैं कोई धूणा कोन ला रख्या? ड्यूटी खत्म होंदे आ लियूं। सो जाओ, नींद ले ले, चलो। हाँ, सो। नींद ले ले। सो, जल्दी सो। सो। तकिया दे। लुगाई का सबसे गंदा काम यो है, सुत्ते तो ठाओगी, फिर वो सो, सो। तो सुत्ते था, जगाना क्या अंतर था? या, वो ऐसे करा। सवेरे बात करिए पर। फिर फोन बाजे है। माँ, खूबे बड़ा बन गया है तो है, हर जगह थोड़ी सी दिखे थी अली जब। बेटी बड़ा तो चोखा, फिर तू ही बनाया करूँ रे बेटी, ऊंच नीच पे पैर टिक जा। ओहो, ऊंच नीच ना माँ के। ना बेटी, इसी तो मैं होगी, चल्या ना जांदा। ना बेटी देखे, पहलड़ी लुगाई तो घर तै बाहर कोना लिकड़न दिया करती। माँ, मैं समझ गई आपकी बात। फिर वो खतरा शुरू शुरू में होया करे, ये पूरे पाठे दिन चढ़ रही, क्या का खतरा, नू बताओ। फिर भी बेटी, वाई बात सै तेरे लिए, डॉक्टर बतावैं सैं आजकल के घूमने। छोड़ो माँ इन बातां ने। हाँ। माँ, बाकी मैं नू कहूँ थी, देख, घर तो घणा ही सुथरा बनण लाग रहा है, पर जी तो उड़े लागे माँ, मेरा तो उड़े कोन जी लागेगा। हे बेटी, तैयार हो जाएगा ना, जब तेरा जी उड़े लागेगा। ना है माँ, हाँ। पूरा का मन तो माहौल भी किमे खास सा ना लगता। अरे इतने ये तैयार होगा ना, इससे पहले नन्ना मुन्ना आ जाएगा अपने, भाज्या भाज्या आया करेगा मेरे धोरै। हाँ, है ना? होंदी भाजण लाग जाएगा वो। ए बेटी, तावळा ही हो जाएगा भाजण चोखा आजकल तो। 3-4 महीने के हंगारे सारे भरण लाग जाऊं, नूना ने मुंह फेरण लाग जाएंगे, नू करण लाग जाएंगे। फर्श की बूझी, कौन सा फर्श गिरवाओगे? तू बता। हैं? तू बता। मैं तो क्या बताऊं, वो अपना उस घर में उसा ही ठीक सै, टाइल तो कोना ठीक रहंदी माँ। अच्छा। और उन पर पानी पड़ा दिखे ना, और किमे दिखे ना, इसा पां स्लिप होगा, के तो थामी मुंह दांत तुड़वाओगे, के थारा पोता। अच्छा, वो पहला अपना घर रहा, वो थप्पियां वाला, हाँ, वो ही करवा लो बस। मैं आराम तै उतरूंगी ना, चिंता करो। ना बेटी, देखिए कितना ऊंचा पड़्या सै। माँ जम रही है, माटी तिसळै कोन्या। फिर भी तने कह दी, तू घरां रहा कर। नहीं, एक तो यो काम भूंडा लाग्या, पड़ोस की पड़ोस में घर है, पर इनका यो भी सुख कोना, कदे बाहर भी लिकड़ के नू देख लें के हो रहा है, ना ध्यान राखे सब चीजां का है। कोई ना दिखा आजकल किसे का। ना ए माँ। सब अपना मगन में रहवै सैं। मैं जब तो कहूँ उरा ना जी लागना मुश्किल है अपना, उड़े ना पड़ोस बढ़िया है, तो उड़े ना जी लागे मेरा तो। ये तो तू कहेगी जब आ जावांगे, किराए पे दे देंगे इतना। हाँ यार, ठीक। किराए पे हो तो है घरां का नाश सै, कौन अपना समझ के बरते है। और पर किराए पे चढ़ा देंगे, कोई दिक्कत कोन बेटी, बनवा दिया मन्ने तो थारी समझ सही बात। नू हम किराए खातर कर रहे हो तो फिर ऊपर भी दो चार कमरे बनवा दो, रसोई बनवा दो छोटी सी। एक बार इसका तो लेंटर लाग जा। ठीक सै। हाँ, सरिये तो ऊपर ताईं पहुंचा दिए। मैं नू कहूँ। हाँ। बहू नू कहती, माँ मेरा तो जी कोन लागे इस नए घर में। क्यों? नू बोली, ना उरे तो देखिए ऊपरा ऊपरा लागे है, घर भी थोड़े। अर नू कहती, इसे पत्थर लगवाइए जिसे अपणा घरां लाग रहे। ए भगवान, लुआ देंगे, फिर इसमें क्या बात होगी? अर मैं नू कहूँ थी, हाँ। लेंटर लाग गया पाछा एक कमरा रसोई और बना देंगे ऊपर। तू तो रे बावली, आगे सी बालक होगा ना, जब खर्चा होगा पूरा। और कितनी चाह बन रही है अपने, कमी है कोई? खर्चा तो होगा, आणिए जाणिए देखे भी तो गे, के बढ़िया मकान बनाया है। दो मंजिल बन रहा है, थोड़ा है के? चाया की कोनी कहंदी मैं, बहू तो उसमें रहवे कोनी, किराए पे देना है, तो दो कमरे और फालतू तो चोखा किराया आवे ना। अरे बड़ली बहू ना रहोगी तो कोई बात कोनी, छोटला भी तो ब्याहणा है, उसके बालक भी तो होंगे, वा रह लेगी कल ने। ठीक सै। बात पे बहस चाल रही थारी। बोल ले तेरी माँ ने। एक तो धुम्मा करके बैठ जा उरे। भाई, मैं नू कहूँ, किराया न दे देंगे मकान, और ढंग का बना ले ऊपर नीचे। जब बाबू ने इतना बढ़िया काम करे दिया, तो फिर मन्ने तो जरूरत तो कोई ना कमाण की। ले लेने दो मौज बाबू, क्यों सारी हाण मेरे सिर पर चढ़ा रहा है? बेटा, ब्याह तो करना है। तैयारी कर ले। नौकरी की तैयारी तो कर ले, ब्याह तो करना ही सै, दोनों भाइयों ने बराबर करांगे हम। मैं भी तो यही बात कहूँ हूँ, तू भी बतेरा कमावे है और फिर भाई लाग रहा, एक ना तो ठाली भी होना चाहिए घर ने। फिर हम सारी जिंदगी बैठे रहांगे के? इतना बैठा है, इतना तो सै, इतना तो मौज ले लेने दे। बावली बात ना करे कर, कई रिश्ते आने लाग रहे हैं बढ़िया बढ़िया घरां के, और मैं ब्याह था कि नक्की हो जावां, गंगा नहाए हो जावांगे हम तो। फिर मैं के ब्याह ना नाटू हूँ, मैं तो न्यू कहूँ, मन्ने मौज ले लेने दो। मौज लेने लाग रहा, इब ताईं मौज ली है, बता, तेरे पे के आजार आ रहा है? सारी हाण। ई बोर्ड बड़ा हो गया मुच्छां आला, ई मौजें लिए जागा के? अरे ब्याह ने नाट्या करे बालक, कोई है ना भरया करे, हमने देखना ने। आज फिर लेट करेगी, वो टिफिन तैयार कोन करे तू भी? माँ तो कह दो मेरी खड़ास संग है। हाँ, वो भी थम टेम तै आ लिया करो ऑफिस में तै, 12-12 बजा दो यार। के तो थारे तै या बात कही थी, जल्दी आया करो, थम तो और घणी और लेट करण लाग गए। के रोड़ा के बाद तो बुझ तेरे तै। कदे माथा पकड़े बैठी रहेगी, ते पेट पकड़े बैठी रहेगी, ते उल्टी गेर दी पाओगी। के करूँ, एकली तो मैं ही बतेरी परेशान हो जाऊँ, जब टेम तै आ जाओ तो। फिर मन्ने भी गल परेशान करे, टेम तै आ जाऊँ तो। के परेशान करूँ, क्या थैलियां में उल्टी उठवाऊँ थारे पे? हाँ माँ, मेरे सिर में दर्द रहा है, मेरा नू कोनी होंदा, मेरा नू हो सा, मेरा नू कोनी होंदा। काम में 70 भजन करे जाएगी। तो और किस तै बताऊँ इब? बताना ना मार रही, बाबू रहा, दवाई पानी दवाना लाग रे, 24 घंटे भजन का हाथ क्यों है? इसे टाइम पे ना आदमी और घणा क्लोज होया करे लुगाई का, और थम तो घणे दूर होते जा रहे हो। क्लोज तो रहने ना दे। के ना रहने दूं? ये भजन खत्म ना हो, बैठ दे धोरै। बढ़िया बतलावे। और बाबू आगे बात करूँ के सवेर तै सांझ तक? किस तै बताऊं? बतला ले, ढंग तै तो बतला ले। ना तो खाना ना हो। सिर में दर्द हो गया मेरा, नू हो गया, मैं दुखी हो रही हूँ मैं। के बात हुई है बता? 12-12 बजे घर में बड़ोगे जब के ढंग तै बतलाऊंगी, वा और बता दो चलो। कोई बात नहीं, ठीक सै। मैं तो जिस टाइम बड़या जाऊँ, उस टाइम बड़ूंगा। अग या दिक्कत के तो या परेशानी हो थारे। अग टाइम पर थारे कपड़े धुपे धुपाए ना मिलते, प्रेस होएड़े ना मिलते, आगे पाछे घूमती कोन्या थारे, उस वजह तै परेशान हो रहे हो। इतनी ओवर एक्टिंग करने की जरूरत ना है। रोटी घाल दे, बतेरे सुन ले तेरे। रोटी बनी ना है, मैं बनाऊंगी। उड़े खा लूंगा, तो ऑफिस में रहने दे फिर तू। कोई ना, खा लियो, और भी तो सारी चीजां का सुख मिले ही ऑफिस में। रोटी भी खा लियो। जबान ना थोड़ी संभाल के, मैं काट के धर दूंगा। बोलने की लाकत भूल गई। खाना तो बढ़िया बना रखा था राखी आज। बढ़िया था। खाना बढ़िया था। सही बनाने लगी अभी तो। पहले तो ना आया था, पर इब सीख लिया मैं तो। चलो अच्छी बात है, सीख लिया तो काम में आवा है तो। हाँ, इब आप खाने लग गए ना, तो स्पेशल आप ती सीख्या मैंने बनाना। चलो, किमे तो सीखे मेरे खातर। आंटी कित गई यार? बेरा कोनी कित गई माँ। के बात, फोन फान बात कोनी हुई थी? ना, बता के ना गई, और मन्ने ना आप तै जरूरी बात करनी है। हाँ बताओ, क्या बात थी? माँ मेरे रिश्ते की कहवै थी, अर मैं ना करना चाहती ब्याह इबे। मन्ने इसा लाग्गै मैं आप तै गलत जुड़ गई और अटैचमेंट गलत हो गई। या के बात होती? देखो, रिश्ते नै तो मैं मना कोनी कर रहा, रिश्ता करना तो कर लो, लेकिन मेरे तै जितना निभा जा उतना तो मैं निभा रहा हूँ। वा तेरी मर्जी है, ब्याह करै नहीं करै। बेरा कोनी, मेरा तो जी ना करता ब्याह करण नै। नहीं शादी करना चाहती तो अपनी माँ का सहारा बन, अपना रह आराम तै, सुख दुख में थारा साथ हूँ मैं। ठीक है, तो मैं अपनी माँ तै बता ए दूंगी सारी बात आज। बता दिए, कोई बात। हम रिश्ता भी तो निभाण लाग रहे लुक छुप के। काल नै माँ ना भी मानी तो अपन शादी ना कर सकते हम। मैं नू ना कहती कि धूमधाम तै ब्याह करै, नॉर्मल तरीके तै भी कर सकै है। शादी वाली बात का तन्नै बेरा राखी, पहला तो शादी हो रही मेरी, और दूसरी बात मन्नै तो मना भी कर दी थी कि शादी नहीं हो सकती। ठीक है, बाकी तो देख ले, तन्नै ब्याह करना है, क्या करना है। चल ठीक है, मैं माँ तै बात करके देखूंगी। ठीक। के बात, मैं घणा ही तावळा आ गया आज तो भाई। के बात, लेट सो गया? बात के होती, मन्नै तेरे तै एक बात करनी थी। बता। जो कुछ करण लाग रहा है ना, ठीक ना है। के करण लाग रहा? वो तो तन्नै भी बेरा तू के करण लाग रहा है। सरेआम भाभी नै धोखा देण लाग रहा है। भाभी नै धोखा? मन्नै के धोखा दे दिया? भाई, मन्नै सारा बेरा लाग लिया। क्या कहा था कि बताओ भी गा। जो राखी गैल तेरी बातचीत चाल रही है ना, हाँ। उन सारी बातां का बेरा है। के बातचीत चल रही है, वो तो बता दे। बातचीत चल रही है ना, ऑफिस में सारी गैल्यां काम करा, गैल्यां चले जा, गैल्यां आ जा। राण दिया कर भाई, अगर जे इतनी ये बात सीमित होती ना, तो मैं तेरे तै कहूँ ना हो। तो तन्नै खुद शर्म आनी चाहिए, ये बात कहंदे ना, कहूँ ना हो, कहने भी लाए रहा। फिर तू क्यों करण लाग रहा है यो सब? के कर दिया? के मिला है तन्नै? भगवान ने इतनी सुथरी बहू दे रखी है तेरे। अरे बालक हो जाएगा, उसका ध्यान दे ले। अरे इस टाइम पे भाभी नै बहुत जरूरत है तेरी। इतना दिमाग ना लगावे, मन्नै दाऊं बेरा है किसनै के जरूरत है, ठीक है ना? तेरा बकरी फार्म खुलवाना पड़ा, अपनी तैयारी क्यों कर ले पढ़ाई की ते? मैं तो खोल लूँ, मैं तो सूर फार्म भी खोल लूँगा। बढ़िया, पर तू घर का ध्यान दे ले। फार्म खोल ला। ठीक है, अच्छी बात ना है। काल नै माँ बाप नै बेरा पटेगा, उनके दिल पे के बीतेगी? के बेरा पटेगा? हाँ, जब का लाग रहा बेरा पटा, बेरा, के बेरा पटेगा? जो तू करण लाग रहा है ना, इस बारे की बात कर रहा हूँ, जब बेरा पटेगा ना, तो के बीतेगी उनके दिल पे? तो अपना काम कर ले, ठीक सै, कई बार कह ली है, मैं रैपटॉप टेक दूंगा, और मन्नै बेरा सै, घर ना पाछे के छाती भरे मेरी, पेट में दर्द है, सिर में दर्द है, चक्कर ना हो, मरगी, जीगी। तो फिर कौन बकवास सुणे 2 घंटे रोज? तो फिर किसने कही थी भाई? किसने कही अक तम इतने तावळे बालक बना लो, अला एक दूसरे नै समझ लेते। बना लो ना, भट्ठा फैक्ट्री है। अरे बस ससुरा बोलण का कोनी बेरा। ये जो भगवान की देन से हो गया बालक, फिर बालक तै के मतलब है? बालक बोल के भीतर तो उसका है। अब ये बात बोल। फिर भाभी इतनी कड़वी क्यां तै लागण लगी? अब तू बाहर मुंह मारण लग गया। तन्नै ना बेरा, मैं नू कहूँ तो रैपटा खा लिया, बाहर मुंह मरी, भीतर हाँ, तू मेरे तो मारे देगा। तो उल्टी सीधी बात जब जानो जब माँ बाबू आगे जवाब दे इन बातां की। हाँ, दे दूंगा तो चल। सुना हाँ, ले बाहर भीतर। अच्छी बात ना है, समझ जाई बीबी। माँ। हाँ बेटा। मन्नै कुलदीप तै बात करी थी। हाँ। वो नू कहो था, अपना ब्याह तो ना हो सकता। ब्याह कोनी हो सकता? पर मैं तन्नै किसी चीज की कमी ना होण दूं। भोली बेटी, न्यू के होया करे है, ब्याह भी कोनी हो सकता, कमी, समाज के कहेगा बेटी? माँ, के दिक्कत है? मैं तेरे धोरै भी रह जाऊंगी, अपना घर बढ़िया चल रहा है। बेटी, भोली भोली तो बात तू करे सै, हैं? तेरे सिर पर बाप कोनी, अर लोग के कहेंगे, कुंवारी होंदे सुहांदे तेरे धोरै छोरा आवे सै, लोगां नै के जवाब देंगे? माँ, लोगां की नजरां में मेरा ब्याह होए जागा, बस मैं उस घर में तो ना जा सकती, मैं अड़ै रह जांगी। देख बेटी, ये बात तेरी मन्नै अच्छी कोनी लागी। छोरा बढ़िया, फिर घरां क्यों कोनी ले जा तन्नै ब्याह के नै? माँ, वो नाट गया, वो ना ले जा सकता अपने घरां। फिर दिक्कत के है माँ, मैं अड़ै रह जांगी। दिक्कत ही दिक्कत है, मेरे भी तो किमे सपने होंगे। तू सांसरे जावे, मेरे अरमान न्यू सै कि मैं विदा करूं मेरी बेटी नै, कन्यादान करूं मैं। सोच के देख या बात, अड़ै रह रह तो पार पड़ जाएगी के जिंदगी भर? सांसरे तो जाना पड़ेगा, मैं कै दिन बैठी रहूंगी? देख ले माँ। ना देख ले कोनी, मैं न्यू कोनी कहूँ ना भाई, छोरा घटिया सै, खराब सै, उनका के घर बार सै, लेकिन बढ़िया छोरा सै, उन्नै न्यू कह दे ब्याह करे तो ठीक सै, नहीं यो काम मन्नै तो अच्छा लाग्या कोनी राखी। ठीक सै माँ। हाँ, जवाब मन्नै चाहिए। किसका मैसेज आया है? राखी? या तो वाए राखी है। मतलब इनके ब्याह तक की बात चल रही है और मेरा फोन? मेरा फोन के करे तू? इसमें राखी का मैसेज आया है। अरे इसमें राखी के मैसेज और राखी के, तन्ने के मतलब, फोन क्यों उठा रही तू? तो नाइट में फोन करना था यार। इसमें उस राखी का मैसेज आया है जो थारे साथ ऑफिस में काम करे है। और किसका होगा फिर? इसमें उसने नू लिख रखा है अक कुलदीप, मेरी माँ इस रिश्ते ने मंजूर ना करती, वा नू कह तने मेरे ते ब्याह करना ही पड़ेगा, और तू नाटे कि मैं ब्याह ना कर सकता, वो रिश्ता निभा दूंगा। के मतलब है इस बात का? अरे के बेरा क्या ही बात कर दी होगी। लाओ तुम फोन, एक बार मैं बात करूंगी। शाम नाम नहीं, पर फोन का ना ला दिए, पहले बताऊं। थोड़ी बहुत भी शर्म ना आती तमने? आती है। इतना घटिया काम कर दिया मेरे गैल। चुप, बताऊं तो ना। मैं नू सोचूं, सोचा तू। मेरे में इसी के कमी है? ये आदमी 2 मिनट भी मेरे से बात ना करता। मन्ने के बेरा। अरे रिश्ता ही क्या है? रिश्ता कोनी हो रहा उसका। कोई ना, लाओ, बात करो एक बार। तू रोट ले, पहला बता दे ना, ऐसा मारूंगा, एक में जी दे देगी। तमने थोड़ी बहुत भी शर्म नहीं आई? मतलब या उम्मीद ना थी थारे ते। नू तो मन्ने बेरा लाग लिया था। तो रहने दे। अक परेशान हो लिए मेरे ती। पर मतलब नू ना सोची थी अक नू बाहर गू खाण लाग जाओगे तो। मैं नू कहूँ लिमिट राख। मैं लिमिट रखूं के? हाँ। गलती खुद करो, घटिया इंसान। चुप। और लिमिट बनाने की मेरे पे बहुत हम। चल। इब बताऊंगी सब तै। क्या बताओगी तू, हैं? क्या बताओगी? बताऊंगी सब तै। तो लाइट के छाती पर रखा है उस दिन की। माँ! क्या हो गया ये बे? माँ! माँ। ये क्या हो गया? थप्पड़ मारा, पेट ना पकड़े खड़ी होगी। क्या बात होगी बे? चल खड़ी हो। माए। हैं? माए। छोड़ दे। माँ। दूर हट मेरे से। दूर हो इनके, भाभी कहने लगी तेरे ते, दूर ना हटा जाता। बच जाएगा। के कहने लग रहा हूँ, सही कहूँ माँ। तन्ने ना बेरा सारी बातां का। भाभी ने मेडिकल में लेके चल। क्या हो गया बेटी? माँ, मेरे दर्द शुरू हो पेट में दर्द हो रहा है, माँ, इसका दर्द। फिर तू क्या खेचन लग रहा है? जा रहा है, चलो भाभी। सुन। दर्द हो रहा तो फिर आ जा माँ। आ जाए माँ, मैं ना खींचदा। मैं ना खींचदा। राखी। हाँ माँ। तेरी ताई के घी की कर राखी है 2 किलो की। कितना लाना माँ? 2 किलो की कहण लाग रही मैं, 2 किलो तुलवा लेइए। थोड़ी देर में चली जाऊंगी। ठीक सै। और बता, तेरा किसा टाइम पास होया आज? सही होया माँ। राम राम जी। कौन भाई? पिछाण्या कोनी। मैं परवीन। परवीन? कुलदीप का छोटा भाई। अच्छा, अच्छा, ठीक सै बेटा? मैं तो ठीक हूँ, पर मेरे भाई का घर ठीक कोन्या। अरे, के मतलब है भाई का घर? के बात आंटी, राखी ने के मना बता रखी के? राखी ने के कोन बता रखी है? राखी जी, कम तै कम आपने तो समझना चाहिए था अक मेरा भाई शादीशुदा है, और फिर भी आप उसके चक्कर में पड़ गए। शादीशुदा है? हाँ। और बेशरम है, के कह थी तू? जाए तो ब्याह न नाटै था के वो, अक ब्याह कोन करूं मैं? आंटी। हाँ? शादीशुदा, शादीशुदा कोन्या, 1.25 महीने का छोरा भी हो रहा है उसका। रे तन्ने भूंदी क्यों ना मर गई तू? अरे बात इतनी बिगड़ गई कि मेरे भाई और भाभी के बीच में तलाक की बात चल रही है। तो मैं तो राखी तै न्यू कहना आया था, कम तै कम आप तो समझ लो। भाई। क्यों उन हंसां की जोड़ी ने पाड़न लाग रही हो? या के समझेगी? समझाऊंगी। और चल, मैं कहूंगी उनने। और तू भी चल आगे होके। आंटी, आप मेरे साथ चल लो और इस बात की सुलह कर लो। और तन्ने बेरा था शादीशुदा हो, फिर तन्ने इसी गलती क्यों करी? दूसरा घर उजाड़े तू। जिद्दे मैं भी सोचूं, या ब्याह ने क्यों नाटे सै रे? आंटी, मैं हाथ जोड़ूंगा आपके आगे। ना बेटा। टाइम खराब ना करो और एक बार मेरी गैल चाल लो। ठीक सै, चलो ले अगन। बेटी, सुथरी तो औलाद होगी, और मेरे बेटे में कोई कमी कोनी, क्यां खातर तलाक लेगी? बाबू, मन्ने बुरा कोई सफाई कोन देणी। थारा बेटा ने भी बेरा है मेरे में के कमी है अर के नी, और मन्ने भी बेरा है। बस बात खत्म। के कमी है फिर? के कमी कोन्या? बिना कमी नाड़ नीचे करे खड़े होके। रहण दे इन बातां की मैं ना। अरविंद। नमस्ते। नमस्ते। के बात भाई, किमे घणी अच्छी ढाल जाणै है? नमस्ते तो इसी ढाल। माँ है, तो ये फालतू बात ना। इसकी माँ कोन्या, मेरी दूसरी सासू है, नू क्यों ना कहंदा? जबान संभाल के बात करे, जीभ ने खेंच लूंगा बाहर ने। जबान तो तन्ने संभालनी चाहिए, इसने के कहा है? शर्म आई किमे तन्ने? शादीशुदा था अर बालक का बाप बन रहा तू, मेरी छोरी ती बेवकूफ बनाए रखा तू। के बात आंटी, आपकी छोरी ने कोन बेरा था ब्याह हो रहा मेरा? इसने तो कितने मेरे आगे मुंह फूक्या। इसने तो बेरा था, अगर ना फूक्या तो के बात होगी? फिर इसने तो बेरा, तेरा दिमाग चाल रहा है। और जब तू इसने झूठे साजां में फंसाए रखेगा, तो वा तो तेरी बातां में आवेगी। इतना बात करे एक बार, पूछ, के झूठ बोली? अरे बताओगे किमे बात होगी वा? मन्ने बेरा ए कोनी, भौंकण लाग रहे हैं। कौन है ये? या इसकी दूसरी बहू है बाबू। तो चुप रहेगा के? हैं? इतना तेरी बहू है। बहू तो जिद बना रहे बेटा, यो ब्याह कर ले रे। अरे, शर्म कोनी आई थोड़ी बहुत तन्ने? हैं? ठीक कहण लाग रही है बुढ़िया, तलाक लेगी। अरे ले ले बेटी बेशक तलाक इस आड़ गंदा आदमी तै, बेशक तै। के बात बाबू? क्यों, के कमी थी भाई? बोलता कोनी बे, जबान क्यों चुप होगी? आंख्यां आंख मिला। गलती होगी बाबू मेरे पे। गलती कोनी, गुनाह कर रखा है थमने। अरे इसकी माफी ना हो सकती, मैं माफ ना करूं बाबू, मैं तलाक लूंगी बस, और कोई रास्ता कोनी मेरे धोरै। बेटी, भाभी। कोई जरूरत कोनी, मैं मेरी बेटी ने और किते ब्याह दूंगी। आंटी, फिर आपकी बेटी है के? दुनिया में भतेरी है छोरी, के भरोसा कर लूंगी मैं इस आदमी पे? जिंदगी में भी ना कर सकती। आपकी बेटी ना तो इसने और तीसरी मिल जाएगी, वा छूट जाएगी तो और चौथी मिल जाएगी। कुत्ता का मुंह खून लाग जा ना, तो फिर वो कद्दे भी शरीफ ना बन सकता। अपनी भी गलती देख ले। के? 24 घंटे कलेश, 24 घंटे कलेश, जबान किस बात का कलेश? सिर्फ यो कलेश कि मेरे हारी बीमारी हो रही है, और वो भी मैं किस टाइम पे थी? रोज। जब बालक पेट में था। रोज यार बीमारी। अरे चुप हो जा तू। तो बाहर गू खा लेगा के आदमी? गू खा लिया के? ए बेटा, कोई बात नहीं, माफ कर दे एक बार। ये बालक कान देख लो कम से कम, के इज्जत रहेगी म्हारी? कोई ना होगा तो किमे गलती, ठीक सै। अपनी बेटी ने ब्याह दो किते। तो यार, ठीक सै। जल्दी कर दी। राखी, वो लेकर मैं बताऊं तू?